जी नाज़रीन, पानी जी खोट खिलाफ़ जो बेगुनाह न्याणियुनि जो क़त्ल 28 तरमीम के खिलाफ़ अवामी तहरीक पारां पब्लिक पार्क का मेन बस स्टॉप ताईं एहतजाजी रैली कढी। सिजावल हैदराबाद रोड ते मीरपुर बठोर स्टॉप बस स्टॉप वटि धरणो हयो वियो आहे। असां वधीक अॻवाननि खां वीचार वठंदासीं त उन्हनि जो चवणु छा आहे। मीरपुर बठोर शहर में एहतजाज कयो आहे। उन जो सबबु आहे त असांखे पानी कोन पियो मिले असांजे हिसे जो। ॿियो वॾो सबबु आहे त 28 तरमीम जे बहाने सां सिंध खे टोड़े मुख़्तलिफ़ सूबनि में विरायो पियो वञे। टियों मुखी सबबु आहे बेगुनाह औरतुनि खे कारोकारी जो इल्ज़ाम ॾेई क़त्ल आम कयो पियो वञे। असां उन्हनि टिनी मौज़ुनि जे ख़िलाफ़ एहतजाज पिया करियूं त असांखे सिंध में पानी ॾियो। हींअर सीज़न आहे सारियाल जे वेर जी। ॿिज हज़ारे लखे रुपयनि जा असांजा सड़ी तबाह थी पिया रहनि। पानी कोन्हे वाहन में, पानी असांखे ॾियो। 28 तरमीम असांखे नामंज़ूर आहे। जेसी असांजे जीअ में साह आहे तेसी असां कराची अलॻि थियणु कोन ॾींदासीं, सिंध विराइण कोन ॾींदासीं, सूबा ठहिणु कोन ॾींदासीं। तंहिंखां पोइ बेगुनाह औरतुनि जो जेको क़त्ल आम आहे उनखे ख़तमु कयो वञे। या वॾेर की साज़िश आहे त असीं पंहिंजा पाण में विढ़िया पिया हुजूं ऐं मुखी मसइलनि तां असांजो तवजो हटी वञे। अवामी तहरीक पारां जेको अॼु जो एहतजाज कयो पियो वञे उहो पाणी जी खोट खिलाफ़ एहतजाज कयो वञे। सारियुनि जा ॿिज सुकनि पिया। हिकिड़ो त सारियूं पोखियूं ई पाचाटियूं वियूं आहिनि ऐं उहे ॿिज जेके सुकनि पिया वेराज जे लाइ पाणी कोन्हे। ॿियो सिंध में बदअमनी जेका इंतिहा दर्जे जी वधी वई आहे, मंशात इंतिहा दर्जे जी वधी वई आहे। वरी आइन में नयूं नयूं तरमीमूं करे सिंध खे टुकड़ा टुकड़ा करण जी जेका साज़िश कई पई वञे असां उनजे खिलाफ़ सरापा एहतजाज कयूं। ऐं जेकॾहिं असां सां इंसाफ़ न थियो त असां एहतजाज जो दायरो वधाईंदासीं। जेको एहतजाज असांजे हिन इलाइक़े में पानी न आहे। बठोरे तेलके जे अंदरि पूरे सॼी सिंध में पानी कोन्हे आई। पूरी सिंध में माण्हू सुॾकनि पिया पाणीअ लाइ। हुकुमराननि हथ सां असांजो पाणी बंदि करे छॾियो आहे ऐं कंहिं बि सूरत में असां पाणीअ लाइ आवाज़ बंदि न कंदासीं। अवामी तहरीक सॼी ज़िंदगी पाणी लाइ जदोजहद कई आहे। दरिया बचाइण लाइ असां जेल कटिया आहिनि। जेकॾहिं असांखे पाणी न मिलियो त असीं जेल पहिरियों तहरीक हलाईंदासीं ऐं सिंध जा समूरा रोड रस्ता बंदि कंदासीं जेसि ताईं सिंध खे पाणी नथो मिले। हे हुकुमरान हथरादो पाकिस्तान ठहिण खां वठी सिंधी क़ौम खे तबाह करण जे लाइ हिननि हिकिड़े पासे तइलीम ख़तमु करे छॾी आहे, ॿिए पासे पाणी बंदि करे छॾियो आहे, ॿिए पासे मंशात आम कई वई आहे ऐं न्याणियुनि जो सिरेआम क़त्ल कयो पियो वञे। कारो करे उन्हनि खे क़त्ल कयो पियो वञे। तंहिंजे करे आऊं समूरनि सिंधी लिखिया पढ़िया माण्हू अदीबनि, शाइरनि, सियासतदाननि ऐं अवाम खे इहा अपील कंदुसि त अचो त जेकॾहिं हाणे पाण सिंधी माण्हू सुजाग न थिया त हिन सिंध खे हे तबाह कंदा ऐं अञा हे उनखे हिसनि में विरहाइण जा बि बंदोबस्त करे रहिया आहिनि। पाणी जी इन क़िस्म जी सूरत हाल आहे जो असां वटि त पीअण जो पाणी बि असांखे अॼु ॾींहं ताईं न मिलियो आहे। तंहिं करे आउं मुतालबो थो करियां त मंशात जे ख़िलाफ़ बंदोबस्त कयो वञे। गुंडागर्दी ऐं कारोकारी जे नाले में न्याणियुनि जो क़त्लेआम बंदि कयो वञे ऐं सिंध जे ॻोठ ॻोठ खे घर घर ताईं उहो पाणी पहुचायो वञे त जीअं उहा सिंध तरक़ी करे सघे। सुजाग थियो जागो जाड़े जा क्षमा सुख मसुमो पसियो आ पारा लाखो तो लोड़ियूं करे। इलाही टाइम थी वियो आहे तमामु पाछा फसल पाणी अञा ताईं आयो कोन्हे ऐं वाहन जूं खाटियूं बि कोन थियूं आहिनि ऐं अञा ताईं माण्हुनि ॿिज कोन पहुचा आहिनि। 12 महीननि जी रोज़ी आहे। चेट ॿेट जेके आहिनि सभु गैर मुनाफ़ा बख़्श फसल थी आहिनि। ये सारियूं असांजो 12 महीननि जी रोज़ी आहे। अञा ताईं पाणी जी वाराबंदी थी हले ऐं पुछड़ ताईं माण्हुनि जेको आहे अञा ॿिज कोन पहुचा आहिनि। हाणे पिया ॿिज पोखनि उहो कीअं गुज़ारो थींदो। असांखे हथ वठी तबाह कयो पियो वञे। सिंध जी ज़राअत खे असीं सम्झूं था त हथ वठी तबाह कयो पियो वञे। इहा असां सिंधियुनि जे ख़िलाफ़ वॾी साज़िश कई पई वञे। त सिंध में ख़ुसूसन सुजावल ज़िलो ही लाड़ पट्टी ऐं उनखां पोइ ही तहलके बठोरे जूं जेके बि शाख़ूं आहिनि उन्हनि में मुकमल तौर ते पाणी बंदि कयो वियो आहे। जेकॾहिं पाणी ॾियनि था त उनजो गेज तमामु घटि आहे। मुअड़ में मशीनूं जेके माण्हू आहिनि पंहिंजा जेके आहिनि उहे इस्तेमालु कनि था ऐं पुछड़ ताईं पाणी पहुची नथो सघे जंहिंजे करे आबादगारनि जो हारियुनि जो करोड़नि रुपयनि जो नुक़सानु थी रहियो आहे। उन जा पोखियल ॿिज सड़ी रहिया आहिनि ऐं ॿिया माण्हू ॿिज पोखण जे इंतज़ार में आहिनि। ही सिंध के चो तरफ़ सिंधी माण्हुनि खे आबादगारनि खे हारियुनि खे असांजो माशी क़त्लाम कयो पियो वञे। असीं पंहिंजे पाणी जे लाइ आख़िरी दम ताईं जदोजहद कंदासीं। अवामी तहरीक ज़िले सिजावल तरफ़ां सिंध में पानी जी हथरादो खोट
महांगाई बेरोज़गारी ऐं कारोकारी जे आड़ में सिंध जी मासूम नियाणियुनि खे क़त्ल करण ख़िलाफ़ आहे ऐं उन सां गॾोगॾु सिंध हुकूमत सां असीं इहो मुतालबो था करियूं त तव्हां सिंध में पाणी जी हथरादो खोट करे सिंधी हारियुनि ऐं सिंधी माण्हुनि जो मुआशी क़त्लेआम करे रहिया आहियो। पाणी असांजो बुनियादी हक़ आहे। जेकॾहिं पाणी असांखे न ॾिनो वियो त असां ख़ामोश न वेंदासीं। हींअर बि अवामी तहरीक समूरी सिंध में सरापा एहतिजाज आहे। जेकॾहिं अञा बि पाणी असांखे न ॾिनो वियो त असां जेल भरियो तहरीकूं हलाईंदासीं। पाणी असांजो आइनी तौरु क़ानूनी तौरु हक़ आहे। पाणी जीअण ऐं मरण जो मसइलो आहे। तंहिंजे करे असां पाणी जे लाइ हर जदोजहद ताईं वेंदासीं। तंहिंजे करे महिरबानी करे असांखे पाणी ॾिनो वञे ऐं असांजे मक़ामी हारियुनि ऐं माण्हुनि मां बेचैनी ख़तमु थिए। जी नाज़रीन, तव्हां हिते अवामी तहरीक अॼु अॻवाननि जा वीचार ॿुधा ऐं हुननि जो चवणु आहे त तेलके मीरपुर भठोरे में ऐं पाणी जी खोट जेका शिदत अख़्तियार करे वई वाहन मां वारी उॾामी रही आहे, जॾहिं त अञा ताईं वेचारा पुखजी न सघिया आहिनि ऐं उन सां गॾु जेको नियाणियुनि जो सरेआम क़त्लेआम कयो पियो वञे ऐं 18वीं तरमीम जे ख़िलाफ़ हिन रैली कढी। कैमरा टीम सां गॾु करीम राज चांडियो, मेहरान टीवी न्यूज़ मीरपुर भठोरो।